हाय दोस्ती मैंने जंतर मगना टाइगर फाइनली आज पहुंच गेले हम जामपाली। हमार प्रोग्राम होते, हमार बड़ा प्रोग्राम कर बर्थडे ही ने बे विक्रम बाबा कर बर्थडे के हमें पूरा पार्टी करा थी, पार्टी थी, हैप्पी बर्थडे मना और हमें केक फेक कट हो तो कम हमें एंट्री करा तो हम धसू वाला और एंट्री तो हो जाए और वहाँ केक फेक कटवा से देखो हमें और डांस वांस प्रोग्राम माल मन बड़े जरा। हाय दोस्ती मुझे फाइनली हमें एंट्री करे के से पूरा हमार बर्थडे के मुझे लगे लगे और इसमें कौन वीडियो और हमें लाली और मुआ वीडियो ला कमेंट कर कैसे मतलब कैसे नहीं मस्त है। और हमारे गेट में एंट्री करा देखो पूरा आगे कैमरा में मजा से मजा भी और हमारा मन एक साथ देखिए बैठे बात पूरा बात चलाते हैं और हमें पूरा एक एंट्री करो पे हमारे बर्थडे प्रोग्राम के आदि तरह मतलब बर्थडे है कि सबसे बड़ी। फाइनली हमें एंट्री में देखला गेट से हमारे एंट्री हो गया गाड़ी जो इतना ठीक है काहे बात नहीं रास्ता में हमारा धर्म वाला और मोदी का धर्म वाला हमारे पूरा दोस्तों देखो फाइनली हमें एंट्री कर दिली और मस्त मजा बिलुम मन किना और मजा से मजा लगा। बड़ी जोर भीड़ है हमारा जय धर्म बर्थडे वाला में हैप्पी बर्थडे आदि धर्म बर्थडे के सबसे बड़े एडिट में लगल है। कैसे लगा हार्दिक हार्दिक शुभेच्छा और अभिनंदन। समय हमार ठीक काम है तो क्या लेकिन अथराइज करल नहीं जाते तो जे भी हमार मौली पढ़ाकर करना करता एखान जो नवा चुनाव हुई से मन के अनुरोध करत हुई मन हमार स्टेज का सामने उपस्थित हवाई मन के शपथ पटल पाठ करल जाई। उनका साथ में मौली पढ़ा अंतर्गत कोई भी डारा कर कर्मकर्ता नया यदि चुनाव जाए आपका कर कर्मकर्ता यदि चुनाव जाए वो मन के अनुरोध करल जाते कि तुरंत लेट नहीं करब सामने स्टेज का सामने उपस्थित हो। भाई और बहन मन रौरे मन के सूचित करल जाते मौली पढ़ाकर एखा नया कर्मकर्ता चयन जन हुई है से मन के अनुरोध है दाड़ा पढ़ाकर जो भी कर्मकर्ता एखन जो नया चुनाव हुई है। और बताओ रे छाड़े माने पर पढ़ा प्रोग्राम कैसा लगा था बता दो गड़े नर्वस नहीं का है बहुत लगा था। भीड़ भाड़ का देखा सीन कहाँ करबो को पीछे तो नहीं है बाहर नहीं। तुलसी तुलसी दिल धड़के ए और सारी यार भागी छे ना भागी ते भागी छे। हां हाथ देनो छे लो देखले कहाँ। तुलसी तो हमरे मन के स्वागत करब। तो हमार आयो मन से अनुरोध है। हाय दोस्ती मन विकास हमारे कुछ बैठा थे विकास और बेस्ती में बेस्ट फ्रेंड है। तो एखान हमार जमपली में जो भी पड़ा प्रोग्राम सबके टाइगर दिखोला और मजा लग रही है। माल मन भी बीच बीच में दिखा जैसे कि माल भेंट हुआ रहते एखान तो माल वाल तो नहीं है। तो यदि फोन करा नहीं उठा नहीं तो भेंट करू असर करो बात कि हमें ब्लॉग में छोड़ी आनते रहे और कटिक दिन हाथ तो वेट करा खाली माल। और फाइनली खाना है माल मन के देखो रे बड़े जोर से पूरा देखो जे मनोज तो भाई व्यस्त हो जाए हमार देखबा बड़े राहिल भाई बड़े बता भाई। तोहरे सोचा रहा खाली ब्लॉग में खाली माल और माल क्या कर दे माल है तो पटा है सर एक से एक जहाँ भी जाए लिया दिन 4-5 टू पटावे करे नंबर मांगे करे।